हमर में तो पैसा नहीं है कचरा। तोर में तो बहुत पैसा है, बोदरा का ना। कहाँ है? अभी हमन जात हन मोहभट्ठा, अउ पापा उतर गे घर के पास, अउ हमन चारों झन जात हन। तो चलो फिर छट्ठी में पहुंच के मिलथन आप मन से। और नहीं, हम लोग वहाँ नहीं जा रहे हैं, मिट्ठू घर जा रहे हैं। मिट्ठू घर? चल ठीक है। देखो रोड के नजारा। बुद्धू। बुद्धू में। फिल्म के उसमें क्या बनी थी एक्टिंग में? पेट फूल के। कचरा बनी थी कि बोदरा बनी थी? और दादी क्या बनी थी? हाँ। मैं बोदरा बनी थी। ये जो छट्ठी घर में पहुंच गए, समधी मन के भेंट हुआ थी। दूसरा मामी। ये मोर माँ बेटी, ये दे, ये दे नानी। वो देख मेरी नानी, ये दे मेरी नानी। ये बनाई सभी। ये दे नानी। पाँव परे हो नहीं जी? पाँव परे हो। आशीर्वाद दे दीस। एखर बेटी छट्ठी। देखा। ये नंबर राधिका दीदी, देवकर वाली। है ना, मोला बोलथे परेशान नहीं करो कहिके, अउ इहाँ आथे तहन परेशान करे लगथे ना बाबू। अभी मन है ना, बड़ी मम्मी बड़े पापा के वेट करत हे ना बाबू के, है ना? आही तहन सब कोई कपड़ा उपड़ा देबो बेबी के लिए। हैं? क्यों? क्यों करती है तो तेरे लिपस्टिक मेरे में लग जाएगा। ये देखो, ये दे मोर बहनी रेखा दीदी। ओ दे माँ, माँ एती हो ना, एती हो। जय जोहार बोल ना। जय जोहार संगवारी हो। Good evening. ओ दे पीछे मोर मामी बैठे हे, ग्रे कलर के साड़ी पहने हे। ये एती बर सब कोई बैठे हे। तो ये हरे मोर दीदी और जीजा, और ये गुड़िया के छट्ठी है आज। ए बेबी, का नाम है पूजा? तेजस्वी। तेजस्वी। कैसे बाबू? जब छोटी थी ना, तुम लोग देखने जाते ना बेबी को? मैं उसके साथ खेलूंगी और पाऊंगी नहीं। सब बारी बारी करके पकड़ात हे। छट्ठी में तो साड़ी, कपड़ा, चावल, दाल के पूरा भंडार रहिथे। तो यहाँ पर दीदी मन बोर्डिंग डालत हे। यहाँ पर स्टार्ट हो गए हे छट्ठी के कार्यक्रम, जहाँ पे दीदी और जीजा ला सब कोई कपड़ा पकड़ाथे, बच्चा के लिए कपड़ा लाए ते मन कपड़ा देथे, चांदी सोना जो भी लाए रहिथे सब कोई रिश्तेदार मन देथे। तो ये जो फैमिली हरे ना, मोर माँ के फैमिली हरे, मतलब मोर माँ के मइके वाले मन, मतलब कि मोरो मइके वाले मन, तो मोर नानी हरे यहाँ, मतलब माँ के चाची हरे। सब कोई बारी बारी से देखो लाइन लगे रहिस हे, पकड़ात रहिस हे कपड़ा वपड़ा ला। और सबसे लास्ट में मैं गे हूँ, काबर कि मैं सबके वीडियो रिकॉर्ड करत रहे हूँ। तो आप मन ला पसंद आत होही वीडियो ह, तो लाइक ज़रूर कर देहू। एखर बाद जबरदस्त ब्लॉग आने वाला है, तो ओला बिल्कुल स्किप मत करहू, है ना। और लाइक ज़रूर कर दे करो यार, लाइक नहीं करो आप मन ह, मज़ा नहीं आए लाइक नहीं करो तो। ये हरे मोर बड़ी मम्मी, लड़का के लिए, लड़की के लिए, फिर ओकर बच्चा के लिए, सबके लिए ले जाथे ना छट्ठी में। और हाँ, सबसे विशेष है, गांव तरफ अभी भी वो नियम चलत हे कि मुनगा बड़ी और चावल दाल जो भी देना है बेटी ला, ओला लेके जाथे। तो यहाँ पर मोर माँ देथे, देखो, है ना? और बाबू ह पपीता ल उठा डले हूँ करके बतात हे, इतना बड़ा पपीता है, देखो मम्मी, मैं उठा ली, ऐसे कहाथे। तो माँ यहाँ पे दे डलिस, ओखर बाद फिर बारी बारी से सब देथे पूजा के मामी मन ह। और पूजा जो हरे ना, वो मोर बड़े मामा के सबसे छोटे वाले लड़की, मोर बड़े मामा के तीन लड़की, तीन लड़का है, तो ये सबसे छोटे वाला लड़की हरे। तो यहाँ पे देखो, मोर बहिनी मन भी लाए हे अपन जो कुछ भी दे बर, तेला देवत हे। ये सबसे बड़े वाले दीदी हरे, हिचकी आत हे मोला बहुत। तो फिर यहाँ से पूरा वही चलत रहिस हे प्रोसेस है कि देना लेना है करके, है ना, जितना भी मेहमान आ रहिस हे सबको यहाँ। और फिर हमन हा डीसी के सगाई, ये वाले जो ब्लॉग हरे ना, ये ब्लॉग हरे 12 तारीख के, और फिर ओकर बाद हमन शादी में गे हन 13 तारीख को, तो दोनों ब्लॉग ला मैं एक साथ मिला के डालत हूँ। तो I hope आप मन ला पसंद आही, है ना। 12 तारीख को छट्ठी में गे रहेन हमन हा, सगाई में गे रहेन, ओकर बाद 13 तारीख को शादी में गे हन। तो ये रहिस हे, अभी लगातार कहीं ना कहीं आना जाना रोज रोज होवत हे। तो वही एमा ओमा मिक्स करके आप मन ला ब्लॉग देखे बर मिलत हे, बताना जरूर कमेंट करके। तो यहाँ पर मैं आ गया हूँ और मैं देत हूँ अपन दीदी जीजा ला साड़ी और शर्ट पैंट, और गुड़िया के लिए चूड़ी लेगे रहूँ चांदी के, तो ओला बाबू पकड़ात हे। तो अपन जो पकड़े रहिस ना बिंदी के पत्ता खेलत रहिस, वो फेंक दिस और बाबू देवत करके ओला पकड़ लिस गुड़िया हा। बहुत क्यूट से बेबी हे, आप मन बेबी ला आशीर्वाद जरूर दू आप कमेंट करके। आंटी भी आहे। बाबू के सब्सक्राइबर मिल गए। एदे मोर बड़े दीदी। अब एदे पूजा के मामी मन। अपने हाथ के पसंद करे हे। कतका मीठा बनात रही, चाशनी असन। कौन है? हाँ। अच्छा लगथे करेला। साढ़ू मिल गे त सब लोग भुला गे। पूछत नहीं है कोनो। खाना खाए बर बैठे सब कोई। तो हम मन खाना खाए बर बैठे हन। ओती बर ज्यादा भीड़ होगी तो हमन एती बर बैठ गए सब झन। कैसे दीदी? गुड मॉर्निंग संगवारी हो। 8 बजत हे सुबह के और अभी सुबह सुबह बाबू हा रात भर नहीं सोए, मिट्ठू लूहूँ बोले रहिस एकर पापा हा ता। और यहीं पे एक झन भैया मिट्ठू लाए हे चार ठो, तो बेचत, त वहीं जात ले बर। और सुबह से एकदम जिद पकड़ ली, जाना है, जाना है करके। तो देखो का का तैयारी चलत हे। ये देखो बाबू, बाबू, दादी, पापा सब रेडी हो गए जाए बर। और रेडी नहीं होए दादा, ऐसे बैठे हैं। हाँ, तो वही तो मिट्ठू ले जाए बर सदानंद भी आहे, मोर दामाद जी, मोर बहिनी यहाँ के। तो सबो झन जात हे मिट्ठू ले बर। अब बाबू एकदम रेडी। बाबू एक्साइटेड है मिट्ठू लेने के लिए? हाँ। और पापा ए तरफ पिंजरा ल धोवत हे। ये दे पिंजरा ल धोवत हे सब। आज कोई नहाए नहीं है, हमन ह सुबह से मिट्ठू के तैयारी में लगे हन। ये देखो, बिना नहाए धोए सब झन मिट्ठू के लिए जावत हे। हमारे तो पैसा नहीं है कचरा। तोर में तो बहुत पैसा है बोदरा का ना। कहाँ है, कचरा नहीं है। तोर कान के बेच दूँ का? कान के ला? तो के हजार के होही है? 5000 के हो जाही। ये दे, पिंजरा पहली के रखा रहिस हे, अउ नया नहीं लेना। तीन नहीं, तीन ठोक लेके आऊंगी किथे। हाँ, एक ठन लेके आबे। जात हे मिट्ठू ले बर, अउ मैं जात हूँ नहाए बर। मैं धरत हूँ मोबाइल। जा। बाल कटवाना मोला अति आवश्यक है, है ना बाबू? क्या लेने आए बाबू? बाबू, क्या लेने आई है? देखो बाबू का टीटू। हम लोग आए हैं ऋषि के पास मिट्ठू लेने के लिए, है ना बाबू? चल जाएंगे अब। ये तो नहीं ले जाएंगे, ऋषि के पास रहने देते हैं, वो नहीं डर रहा है। देखो, देखो, खेल रहा है ना वो, तू तो नहीं खेल रही है, तो हम लोग क्या करने ले जाएंगे? हैं? नहीं ले जाते, चल। नहीं बाबा। ले जाएंगे? ये बाबू आ गई टीटू लेके। अब बता, अब खुश? बैठ जा अब उसके साथ। भूख लग रहा है तेरे को? कुछ भी नहीं खाया रे बाबू? हाँ? अरे, सरप्राइज दूंगी करके। अच्छा, तू ही बांधी क्या बाबू मम्मी के आँख? मैं बांधी हूँ, मेरे को बांधने बोली है। अच्छा, ये क्या है बाबू? अब आगे खोलो। लाबो का एक ठन? रहना ला लेबो। हाँ? रहना, सुराली के एकदम चुप शांत बैठे है ना। बड़ा है, मैं एकदम अरे यार। आगे चल नहीं पाता। तेरे मम्मा, तेरे मम्मा। वाह बाबू, बहुत सुंदर है। मम्मा जब हम खेलते हैं। तो मिट्ठू घर में आया तब से बाबू के ध्यान है पूरा मिट्ठू के ऊपर। देखो, पानी पिलावत हे, खाना खिलावत हे। अभी एकर पापा सेरेलक लाए बर गे, काबर एकर सेरेलक, वो दाल पानी पीथे ना, दाल तो बन गे हे। तेरी मम्मी हो। बता, मैं तेरी मम्मी हूँ। कचरा तो पति कहाँ है कचरा? बोला। हाँ। मोर पति ओ तरफ है। ओ तरफ है तोर पति है बोला। ओ तरफ। आई कचरा। मोर पति के नाम का हे? बच्ची के नाम दादा नहीं। दादा हे तो दादा, दादा इसने हरे। ओकर नाम का हे? ऋषि। ओह, हाय। पूरा नाम बता, पूरा। ऋषि टेंडन। ओह, हाय। अउ तोर पति के नाम तक तो इसने हे का, दिलीप के ना? हाँ, हाँ? दादा नाम हे। दादा नाम हे। दादा नाम। हाँ। तो संगवारी हो, मिट्ठू तो आ गए हे, लेकिन ओकर खाना नहीं है, तो एकर पापा खाना लाए बर गे। सेरेलक खाथे अउ दाल पानी पीथे, अभी छोटे हे त, और अभी बोलल भी नहीं सीखे हे। और मैं बनात हूँ आलू और भिंडी के सब्जी। सदानंद ह जल्दी जाहूँ कहाथे, तब खाना बनाए लगिस हे। तो आलू और भिंडी बनात हे, हैं? ये दे आगे नाश्ता। का नाश्ता लाए हस? अउ मम्मी के पति कोन हरे? दादा अउ पोती तीनों मिलके मिट्ठू ल परेशान कर रहे। परेशान नहीं करे। कैसे? ना, खिलात हन। बाबू, ए दे मिट्ठू मोबाइल ला देखे लागे। ए दे रे, ए दे, देख। अब वीडियो अब तेरा वीडियो बनेगा तो यूट्यूब में आएगा मिट्ठू, ठीक है? ठीक है मम्मी, बोलो। संगवारी हो, मोर मिट्ठू कैसे लगिस कमेंट में बताना का। बोल। नामकरण करना है क्या? क्या लक्ष्मी राम कहाथे बाबू हा, अगर लड़की होही तो लक्ष्मी राम रखूंगी, कब हो कहाथे। मिट्ठू ट्राइपॉड में चढ़ गए। ये। नहीं गिरे बाबू, नहीं गिरे। नहीं गिरा, वो कस के पकड़े, पेड़ वेड़ में चढ़ के ना। ग्रिप भी है ना, अच्छा, तेकर वजह से नहीं गिरा। पकड़े। बाबू, मिट्ठू तो ट्राइपॉड में चढ़ गया। मेरा वीडियो बनाएगा करके ना। तो यहाँ पर खाना खाए बैठे सब कोई। सदानंद ह घर जाहूँ बोलत हे, रुक जा बोलत हन त। पहली बार आए, एक तो छट्ठी में आए रहिस त मेहमानेच बन के आए रहिस, तुरंत घर चल दे रहिस। अब आज आ हस त रुक जा, आज भर रुक जा, नहीं गाली देवय मोर बहिनी हा। हाँ, मिट्ठू पीछे इतना दीवाना है, मिट्ठू ही मिट्ठू, मिट्ठू, मिट्ठू। ये दे मोबाइल में दिखावत हे, ला बोलही कि सिखावत हे ना बेटू। बाबू ला एक हाथ में अपन खाथे, एक हाथ में टीटू ल खिलाथे। कैसे बाबू? हैं? अभी सदानंद घर जाथे, है ना? ओला कार वार ह सूट नहीं करे, बस वस कार वार ह, तेकर सेती बाइक में छोड़े बर भेजत। कैसे सदानंद? हाँ। बेचारा ल कार सूट नहीं, कई झन मन ला नहीं करे ना, तो आप मन ला अगर नहीं करत होही ना, तो आप मन तो जानते हो। डॉक्टर कमेंट करके बताओ कौन कौन ला कार वार सूट करथे कि नहीं करे। हमन ला तो 50,000 किलोमीटर घुमा दी, तभो कुछ नहीं होय हमन ला, लइका से लेके सियान तक, है ना। तो धर्मेन जावत हे छोड़े बर सदानंद ला। तोर सगाई कब ले दे तेला बता। मोर सगाई में अभी टाइम है, 3 साल। हाँ, 3 साल? 3 साल नहीं भैया। वाह, तो आन जात तो करवा, बवाल करवा दे। आन जात के संग बवाल करवा दे बेटा। कैसे धर्मेन? हाँ। बेचारा कतका नाम चलथे बेमेतरा में। मैं बताबे ना, कोनो साहू सगा होही। साहू लड़की होही त बताहू कमेंट करके। हाँ, तो मोर उम्र कम है। पहली बार कोनो साढ़ू संग अतका हिल मिल के रहे हे। ओकर मन पर, हैं? नहीं, दूसरा साढ़ू मन घुसियाहू मत भाई, देखता ते मन, हाँ। बतात हँव, मतलब अपन अपन साढ़ू मन तो आबे नहीं करे यार, लगे तो हाँ, आगे है। अपन अपन बैच के होथे ना। नहीं, झगड़ा नेहा संग भी होय, छोटे छोटे रहबे तो झगड़ा लड़ाई होथे, चाहे मामा के बेटी होय या बुआ के बेटा बेटी होय, है ना। घर जाथे। ठीक संगवारी हो, आज के ब्लॉग ला रखथन यहीं तक। अगर आप मन ला पसंद आथे हमर मन के ब्लॉग ह, तो लाइक जरूर कर दे करो, कमेंट करके बताया करो कैसे लगथे। और चैनल में नवा हो, सब्सक्राइब किए बिना मत जाया करो, बेल आइकन ला जरूर से प्रेस करे करो, काबर कि बेल आइकन ला प्रेस करू तभे आप मन तक वीडियो सबसे पहली पहुँची, जो भी वीडियो अपलोड करथन तेन। ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।